आदिवासी का मतलब क्या है? आप में से कोई बता सकता है? जो सबसे पहले था, सही बात है, जो हिंदुस्तान में सबसे पहले था। इसका मतलब है कि हिंदुस्तान का जो ओरिजिनल ओनर है, बात समझ आई, ओरिजिनल मालिक जो है वो आदिवासी है। इस शब्द का यह मतलब है। इसका मतलब अगर यह जमीन आपकी थी, मैं सिर्फ महाराष्ट्र की बात नहीं कर रहा हूं, जिसको हम भारत माता कहते हैं, यह पूरा का पूरा देश, इस देश में सबसे पहले आप आए थे। रसो मन के जोहार, power YouTube channel में राउर मन के स्वागतम करते। फाइनली गेस राउर मन थोड़ा कुछ काटिंग वीडियो राउर मन के द्वारा से राउर मन के देखे कोशिश कर ली, जेटा हमने के जायत के बारे हमने के राहुल गांधी पीएम नरेंद्र मोदी हमने के का बताई खोजते राउर मन वीडियो में देख। 1 minute later. कुछ लोगों को लगता है मुट्ठी भर लोगों ने ही देश को आजाद किया, मुट्ठी भर लोगों ने ही बलिदान दिए और गीत भी कुछ ही लोगों के गाए गए। देश के आजादी के इतिहास को भुला दिया गया। देश के लिए मर मिटने वालों को याद करने में कुछ लोग कतराते रहे हैं। 1857 से 1947 तक मेरे आदिवासियों ने हर हुकूमत के सामने लड़ाई लड़ी, बलिदान दिए हैं। एक साथ 100-100 आदिवासियों को फांसी पर लटका देते थे अंग्रेज, वे झुकने को तैयार नहीं थे। आजादी जंग के अंदर हिंदुस्तान के हर राज्य में जहां जहां आदिवासी है, आजादी के जंग में बलिदान देने में कभी वो पीछे नहीं रहा है। जंग की शुरुआत करने में उसने अहम भूमिका निभाई है। तो सुबह हमने के सपोर्ट कराते हैं, तो हमने एकता हो के हमने हर एक व्यक्ति हमने के जाइत कर लागिन हमने के जाति संस्कृति सब जगाए रखबे, तभी हमने स्टिक पाइक के एक योग्य होबे और हमने काहे पर हमने एक रियल आदिवासी। एखन हमने के आदिवासी जाइत के बारे में ऑल इंडिया में जाने के पड़ाते हैं, ताकि हमने के ऑल इंडिया के भीतर में फर्स्ट हमने आदिवासी मान हमने के इस इंडिया के भीतर में फर्स्ट हमने आदिवासी आई रही कह के हमने के नामाकरण देख भाई। हमने के जाइत के एकता होए के लगे होले हर एक गांव में, हर एक लाइन में, बस्ती में हम ही सब मुरुक जोर पड़ा, पूरा धमाका पड़ा, तभी हमने के एकता हो के हमने के चांस था कि तभी बुझबे नहीं होले तो ऐसा निशा पानी में डूब के अपन जिंदगी खत्म। और मन के वीडियो के द्वारा और मन देखे पड़ला हमने के राहुल गांधी और पीएम नरेंद्र मोदी हमने के स्पष्ट कह दिला कि ताकि राहुल मन हमने ऑल इंडिया के भीतर में फर्स्ट हमने आदिवासी मन हमने इस भारत में हमने रही और हमने इतिहास में रही और रहा रहा था। हमने जाति जुदी उतना हमने के गौरव लोग या को था और हमने जुदी पीछे पीछे हट के हमने भोया के अपन जिंदगी के बर्बाद करके और अपन जाति के छोड़ के चल जब ना, बाद में हमने पास्ता ले ई दुनिया में हमने रह कर योग्य ना हो। देखा एकता बोला है और एकता में हमने के इतना शक्ति है, हमने इस दुनिया के पलटा के पर्व और इस दुनिया के हमने नौतुन से भी बनाए पर्व। तो राउर मन हमने के इतना ताकत है, हमने इतना सब कुछ करे के योग्य है और हमने इतना पाइक लगी सोचा तो भाई मन हमने जुदी इतना इतिहास से हमने आए के हिया में बखोबा काय रिबा हिया हमने स्थान लेगी, तो तभी हमने के लिए हमने के चिन्ह नहीं पड़ा था, ताकि हमने के एकता ना के हमने के सांस्कृतिक जाति और हमने उन्नति पथ के योग्य हमने एखन हमने कोनो जगह हमने उन्नति होए के नहीं पड़ा थी और हमने अपन जाति के भी बचाए के नहीं पड़ा थी। देखा वही ले एजुकेशन होए के लगे, पढ़ाई के लगी, कॉलेज जाए के लगी, matric high secondary पढ़े के लगी और खूब पढ़े के लगी, तभी हमने के एकता सफल होई। ओके भाई।